आइए दोस्तों, हम आपको बताते हैं सबसे बड़ी ब्रेकिंग न्यूज़। छत्तीसगढ़ के सबसे बड़े चैनल the Chhattisgarh news में हम आप सबको बताने वाले हैं कि छत्तीसगढ़ का पूरा सिस्टम हिल चुका है। सभी सरकारी अफसरों में डर का माहौल है। ऐसा क्या हुआ? जैसा कि आप मन देख सकत हो, हमन एकर सेती यहाँ मौजूद होए हन। हमन ला यही घर में पता चलही कि वो आदमी कोन हरे, जे पूरा सिस्टम ला हिला के रख दे। एक ऐसे कहानी, जेला पूरा देश सुनना चाहथे। अरे, ते कब बड़े बाढ़ दे रे? फीलिंग कर रहा था, एकदम लड़का असन कर डरे भाई। नहीं बाबू, भगा ना, मोला डर लागथे गा बाबू, भगा ना, नहीं, हमको डर लागथे, भगा, भगा। चल बे, हट। असन बाढ़ गया। मोर नौकरी कैसे नहीं लगी? पढ़ाई में गोल्ड मेडल मिले हे मोला। एक बार तोर नौकरी लग जाही ना, तहान वसूलत रही। का दिक्कत? सर, मैं ईमानदारी से काम करना चाहता हूँ। धर तोर ईमानदारी के फाइल ला, अउ निकल, नहीं तो धक्का मार के निकालहूं। अबे साले भोकवा, अतना सज धज के कहाँ जात हे? भागत जा अउ दौड़त आ। लड़ाई झगड़ा में कुछ नहीं रखे। पटवा भाजी पट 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 करथे हो, नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे हो। वाह रे मोर पटवा भाजी, बखरी के गजब मिठावे रे। काका, ए काका, कहाँ हस? अरे वाह, मैं हरों, ते का बजे? तोर से तो बाँच गे नहीं, आज तो ओकर मर्डर हो जातिस, मर्डर। देख मोर स्टील बॉडी, देख। Steel body? अरे, एकर ऊपर मत जाना, तो मोर बॉडी ऊपर। इतना काम मारे बा। लेकिन ये पद के लिए 12 लाख रुपए लगही। ये रिश्वतखोर अउ बेईमान आदमी मन मर काबर नहीं जाए? पता नहीं हमर देश के सिस्टम कब बदलही।